मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। जहिया से पुतहू घर घुसलो तहस नहस कर दिल को आ हमरा सिधुआ बेटवा के ई मुट्ठी में कर लेल को। एगो सास यानी एगो माय बेटा के कहानी है। एकरा में माँ बेचारी दुख से कह रहे है कि हमर सिधुआ बेटे के ई मुट्ठी में कर लेल को। हे नादा हम मर जाइए कि फोड़िए एकर नरेटा। हे नादा हम मर जाइए कि फोड़िए एकर नरेटा। मुँह झौंसी के फेर में बिगड़ल हमर सिधुआ बेटा। हमर सिधुआ बेटा कैसे मैया बेचारी रो के कहा थी। अरे रोज रोज बाप से बेटा, रोज रोज बाप से बेटा कर है लड़ाई। मैया करे हाय हाय, मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। और मैया अपन विपता सुनावा है। अरे गुहमुत कैनू एकर दूधवा पिलैनू। अंगुरी पकड़ के जेकरा चले ले सिखैनू। अंगुरी पकड़ के जेकरा चले ले सिखैनू। अरे ओहे सोनवा माटी भेलो, ओहे सोनवा माटी भेलो रूपा भेलो पाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस नीर बहाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। और देखिए अपन विपता सुनावा है अपन पड़ोस से, अपन सखी सहेली से। मैया अरे बड़ी रे जतन से हम हूँ बेटवा पोसलिए। धूरे धूर बेच के हम एकरा पढ़लिए। धूरे धूर बेच के हम एकरा पढ़लिए। अरे कोचिंगी आले बेच दिलिए, कोचिंगी आले बेच दिलिए। बैल बछड़ा गाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। और आगे के अपन सुनिएगा। अरे जेह दिन बेटवा के मौगी बहकावे। बहनी के थप्पड़ मारे माई के गरियावे। बहनी के थप्पड़ मारे माई के गरियावे। अरे भाईवो के भैये के, अरे भाईवो को लात घुसा मारे खिसियाए। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। आगे की पंक्ति सुनिएगा। ये घर घर के कहानी है। अरे पुतहू के डर से मैया मुँह नहीं खोलई। बेटवा के डर से बप्पा कुछ नहीं बोले। बेटवा के डर से बप्पा कुछ नहीं बोले। अरे मैया बप्पा बनल हकई, मैया बप्पा बनल हकई। मैया बप्पा बनल हकई बाघ से बिलाई। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। बप्पा करे हाय हाय। आगे के सुनो। अरे बुढ़ारी में बिल के भूख के मारे। टुक टुक चूल्हा ताके थरिया निहारे। टुक टुक चूल्हा ताके थरिया निहारे। अरे बुढ़ारी में मैया बप्पा, बुढ़ारी बुढ़ारी में मैया बप्पा के कोरोना सोहाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। मैया करे हाय हाय बप्पा टुस टुस लोर बहाय। और आगे सुनिए। अरे बेटे के कारण पुतहू
माथा चढ़ गेलई ई बेट मारी के बेटवा ई बेट मारी के बेटिया जहिया से अइलै बेटे के कारण पुतहू माथा चढ़ गेलै ई बेट मारी के बेटिया जहिया से अइलै अरे पनियों ने तरस गेलू और पनियों ले तरस गेलू पनियों ने तरस गेलू की देते हमरा खाए मैया करे हाय हाय बपा टुस लोर बहाय मैया करे हाय हाय बपा और अंतिम पद अरे बटवा के बेटवा के बतिया मारे मथवा हथौड़ी अच्छा बेटवा के बतिया मारे मथवा हथौड़ी जहिया से घुसली नादा पुतहू निगोड़ी जहिया से घुसली ना पुतहू निगोड़ी ससुरा के नौकर बुझे ससुरा के नौकर बुझे अरे ससुरा के नौकर बुझे सास के बुझे दाई मैया करे हाय हाय बप्पा टुट लोर बहाय बप्पा हाय हाय बाबा टुटुलो अगर जो